राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारियां सुनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। तो टेम हो गया 10 बजे का, अर वार शनिवार है आज। जणु वीडियो कोई पड़ै है, वा बस उस्से टेम बण के न उस्से टेम में पड़ै है। पहले पाछे कोई बणदी नहीं, क्यूकर रूटीन बणाऊँ, के करूँ, कुछ बताओ, समझाओ। बणदी न, बणाण नै जी करदा न, अर टाल करी जांदी न, दोनों काम गैल्ले हो रहे हैं। बस न्यू थोड़ा हंस्या ते के बैठ जावां भाई, बतळा ल्यां, बात बूत कर ल्यां तो थोड़ा मन सा ठीक हो ज्या। एक तो ये इन दिनां में जी इसे लाग्या करैं, मतलब टेम में इसे आ ज्या करैं, ये होली पाछे की कह्या करैं, बिजळदे बळदे दिन आ ज्या हैं। तो सारा मतलब मौसम ऐसा होया करे यो, फेर बदल सा, जाड्डा तै गर्मी का, न्यू धूळ, आंधी अर बूंद बादळ, काम कुम का टेम भी हो ले है। मतलब इस टेम पर तो ईब तो ज्यूकर गेहूं गेहूं भी लिकड़ लिए। तो एक फेर जीरा जिब नै लागी जा जणु, बस सब का यो हाल है। एक मेरा नहीं, एक भाई सारी है का न्यू बैठां जड़ै भी बोलां बतलावां, बस न्यू हो रहा है, भाज ले जणु आड़ै तै उठ के न, कित्तै जी नहीं लागदा बोल्या। तो सारा यो हो रहा है हाल तो भी, यो किसा साल चढ़्या है, के सौदा होया है। मेरे किसी घणी न्यू राख्या करदी, मखा यो 25 का साल इसा चढ़ेगा, इसा चढ़ेगा, अर यो सब तै पहले म्हारा ही चढ़ गया, अर सब तै घणा। सच में इब तो न्यू लागण लाग गया कि भाई के करां, के होणा चाहिए। ये बाहण भी बैठां बतलावां, जब कह दें कि बेबे इसा के जुल्म हो गया, कुछ ये पूछो करो भाई, इसा के बिगड़ गया, बिगाड़ दिया भगवान का भाई, इसा रोज भुंडली ए खबर, भुंडली ए खबर, रोज रोज बतांदी भी शर्म आण लागी। न्यू सोचोगे कि रोज या तो वीडियो बणांदी न गेरदी न, अर ये बात बताण खातर आवै है बस। तो जो चाल रह्या हो उस तै न्यारा न्यू कह्या करैं न कि भाई दिमाग में चालैगा वो ही जबान पर आवैगा, तो वाही बात सै, उस तै न्यारी बात भी के पावैगी, वाही पावैगी बात भी। परसों, हाँ परसों गेरी थी वीडियो, वीरवार ना, आज शनिवार है, और दूर पड़ियां छोरियां नै के बेरा भी नहीं लागै। न्यू कह दिया कर भी मरे पै खाण आली हों सै छोरी, क्यों इतनी दूर बैठी है, बेरा तो पटै कोनी, किम्मे हो ही जाओ और किम्मे बणी जाओ, कोई बतावैगा तो ही बेरा पटैगा। बुधवार नै तड़कै ही भतीजे का एक्सीडेंट हो गया, बड्डा भाई का, नीला आले छोरे का। ड्यूटी पर जाण लाग रह्या तड़कै ही बाइक लेके, अर रास्ते में बहू में हो लिया। मोखरे तै आगला गाम मदीना है, मदीना तै आगला बहू है, तो इतोड़ के मोखरा में कहनी गाम गुमा में को की जान, तो मदीना नै छोड़ के न सीधा बहू आवै है। उसमें ही इतना हो गया कि ऑटो आले के गेल ऑटो सारा छोरे की सांतल नै पाड़ ले गया। पूरा पाँ का प्लस्तर हो रहा है और एडमिट है पीजीआई में। तो भाई सच में दुआ करो म्हारे परिवार खातर, भाई के हो रहा है, इसा कुछ इसा हो जा कि भी थोड़ा थमा थम जा, टका हो जा ना। ये खबर, ये खबर, कति दिल की बात बताऊँ, फोन आ जा है ना, चाहे मोखरे तै, चाहे मिताथल तै, मतलब आंदी ए धड़कन बध जा है दिल की, और डर लागण लाग जा कि बेरा कोनी के सुणाऊंगी, बेरा कोनी के बताऊंगी। एक मौसर चाहे ना भी टेम हो फोन का ठाण का, कई बार न्यू नी कर दिया करां भी किमे काम लाग रहे हो तो न्यू हो जा के चलो यो करके नै फेर पाछै में ला ल्यांगे। ईब तो भाज के नै वो फोन देखदी डर भी लाग अर भाज के ठाणा भी पड़ै। न्यू हो जा के कदे और किमे हो रह्या हो, कदे कोई किमे बात होगी हो, को वा बतांदे हो, न्यू हो जा है, जबकि जब वो फोन ठाणा पड़ै। तो इसा सौदा हो रह्या है। बुधवार नै बेरा नहीं लाग्या, मैं फिर दूर होगी सारियां तै। और भाई कुछ अड़ै भी काम इसा हो रह्या, सब तै बड्डा, तो मन्नै फिर बताण में थोड़ी न्यू मान्नै के भाई ना बतावां उसनै तो ठीक सै। भाई रोवै पिटैगी उड़ै और घणी दुखी होवैगी, लेकिन बताए बिना भी कोनी काम चालै। तो फिर अगले दिन बताई, समित्र का फोन आया, समित्र जो उड़ै ही है, मोखरे जा रही है। तो उसने बताई, के कर रहे हो? मखा ठीक ठाक, वो ही बस न्यू हुआ भाई, के होया पाओगा, के होगा? बोल्या ना, ठीक ठाक तो कोनी। तो मखा, बोल्या न्यू न्यू होगी। फिर पायां तले की धरती लिकड़ जावै, अर फिर बस रोण पै पार बसावै। रो रो की, रो रो की, यो तो खोपरा खाली कर लिया अर जमा आँख्यां तै दिखण तै रह लिया, आँख्यां में पाणी आए बिना भी ना रह जांदा। Our new राखूं रोज क नहीं, नहीं आँख्यां में पाणी ल्याणा, दीदे फूट जाएंगे जमा जड़ तै। कोनी टाल होंदी, फिर भी आ जा है। तो कोशिश रखांगे आज तै आगे बहुत मजबूत होण की। वो हमारी बुआ ने कही थी, उसके गेल भी न्यू बनी थी। छह बाबू और भाई सैं, एक बुआ म्हारै सारयां तै बड्डी। छह भाइयां की बाहण कितनी लाडो कोडो हो जा है। अच्छे परिवार में ब्याह दी। अर बड्डी भाई अपना पूरी खेती बाड़ी, पूरा मौजूद परिवार, लेकिन किस्मत सबकी अपनी अपनी अलग अलग हों। म्हारा फूफा गुजर गया बखत ताई। भाण भाई म्हारे छोटे छोटे थे जब, चार पांच तो छोरी म्हारी बुआ कै, दो छोरे, एक छोरा सारयां तै बड्डा अर एक छोरा सारयां तै छोटा। न्यू बीच में पांच बाहण म्हारी बुआ की बेटी। तो भगवान यो गरीब गैल लाग रहा म्हारा, उस टाइम भी न्यू गैल लाग लिया। फूफा गया पहल्या, फिर भाई सासू सुसरे भी बीच में गए, वो तो न्यू मान ले, न्यू कहण हो ज्या कि भाई बड्डे हो ज्या थोड़े बहुत। लेकिन जो दादा था म्हारा, वो घणा वारी कोनी गया था, तावला ही चल्या गया था। दादी पाछे गई थी, फिर फूफा चल्या गया, फिर दो बाहण एक जगह ब्याह राखी। उनमें तै एक बाहण चली गई, दोनों वो बहनोइये चले गए। फिर तीन बाहण एक जगह ब्याह राखी हैं, उनमें तै दो बहनोइये चले गए, एक मतलब रह रहा है। तो ये न्यू ऊपरा तली, ऊपरा तली रोज के ये काम हो। तो बुआ बोली म्हारी, ये बेटा बेरा, बेरा कहा करदी, बेरा रो मत ना, चुप हो। यो भगवान आपां नै रोंदे नै घणे रुआवै सै। रोवां नहीं आपां ही, देखांगे, देखां यो कितने क रुआवैगा, हमने भी बस यो ही देखना है। तो भाई वो ही काम करना पड़ेगा, हमने भी यो ही देखना, भी देखां कितना गैल पड़ेगा, के करेगा, बंद करना पड़ेगा यो रोना। बुआ नै भी घणे साल हो गए गई नै म्हारी नै। क्या बताऊं, म्हारी दादी तो पहले ही जा ली थी, बुआ भी बीसियां साल हो गए होंगे गई नै बुआ नै। तो बोले मात पिता हों जन्म देण के, ना कर्मां के साथी। तो भी जन्म जन्म देण के हों माँ बाप, तो कर्म के साथी कोनी होंदे। कर्म तो यो परमात्मा ही या बेमाता ही लिखै है, के लिखै है, के बणै है, के हुआ है, इस्से के लेख सैं सारे। बाहण है बुआ की बेटी, वह देखी भी होंगी, ब्लॉग में भी दिखाया करूँ। आऊँ जब भी मौसी के छम आई थी, जब आ रही थी, इब भाई की मकान गई, जब भी आ रही थी, ऊँ भी ब्याह शादी हम भी बुलाया करां बुआ की छोरियां नै। अर भाई बाहर नै भी पूरा सारा ही कुणबा भी आवा जावा है। तो लेकिन इसा बण्या था, घणे दिनां के भीतर ऊपरा तली, ऊपरा तली जमा बिचला दी थी बुआ म्हारी। लेकिन बहुत हिम्मत आली थी, फिर भी बहुत हिम्मत काम लेंदी। दादा गुजरया म्हारा जब बड़ा हो रहा था, मतलब उस तै महीने 20 दिन पहल्या ताऊ का बेटा है बड्डा जुगबीर, उसकी छोरी गुजरी थी, एक्सीडेंट होया था। तो भाभी कै भी चोट लागी थी बहुत घणी, अर गैल छोटे काके की बेटी थी, उस बेबे कै भी बहुत घणी लागी थी, अर वा भतीजी भाई चली गई थी। तो जब वो दादा एक्सपायर होया था तो बुआ का न्यू रोण का कोई काम नहीं, सब नै बस डाटै, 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 डाटै। ना तो बाबू था भाई उसका भी, लेकिन परिवार इतना रोवै अक बहुत घणा, मतलब इसी रोवा राट माच गई ज्यूकर जवान मौत में माच्या करै उस टाइम पर। आड़ै मोखराल परिवार में उस टाइम पर वा मौत इसी घणी लागी थी। हालांकि एक काका पांचवें नंबर का ना, सारे जीवैं थे, वो तो दादी मरी ना जब मर रहा था, उस टाइम सारे जीवैं थे। मतलब या मोखराल परिवार में पहली मौत थी वा उस टाइम पर। पांचवें नंबर का काका है, उसकी बेटी नै तो इतना हेज था, मतलब दादा कै गेल अक न्यू पकड़ के ठा लिया था, न्यू पकड़ी खड़ी, चपटी खड़ी ऊपर पड़ रही न्यू, और ठाण लागे, पड़ण लागे तो न्यू गैल ठा ल्याई, छोड़्या कोनी कुर्ता, मतलब इसा काम कर दिया था। सारे में छोटा काका, उसकी छोरी न्यू कह के, "ए, रो ना, रो ना, चुप हो जा।" वो दादा गैल उठदा दिख्या ना, कि दादा जी गया, दादा जी गया। जब पाछै वो छुटवाया, लुटाया, रात नै मतलब रह्या था, सांझ कै गुजर्या था, अपणे ही कानी रह्या करदा। अर मेरे हो रह्या था कपिल जब डेढ़ क दो महीना इसा ही था, मतलब इसे दिन का जाड्यां की बात सै, यो जणू आसोज में होया था कपिल, तो इसा ही होगा दो ढाई महीन्यां का ही, जब की बात सै ये। और आज एक तै एक, एक तै एक, कितने क होण लाग्गे काम, न्यू ना बेरा। दादा तै पाछै फिर काका गया। ईब चार तो बाबू जा लिए, दो रह रहे हैं, एक ताऊ और एक काका, और एक ताई जा ली। और हम 15 बाहण थी, 10 भाई थे। एक बाहण जा ली, एक भाई जा लिया, पांच बहनोइये जा लिए। इब इसा लारा लाग रहा है, कसूता दादी जा ली, मतलब दादी नै भी कई साल हो गए, तो इब यो काम चढ़ रहा है, इब तो जमा ए बिघन माच रहा है। कसूता ए करड़ा। अर यो अपणा भाई समझाणा में हो रहा है, इसका तो कोई, इसतै बड्डा तो कोई है कोनी दुख। यो इतना बड्डा हो रहा है, अक सब तै पहले यो ही खड़्या दिखै है। इनकै आगै ना रोण के ना कुछ, न्यू कहण के अक भाई या बात होगी म्हारै, इनकै म्हारै तै भी बड्डी हो रही। अर सारे की हमारी, म्हारा थारा के लाग रहा है। तो बहुत बुरा टेम चल रहा है अभी। के करां, कुछ समझ में नहीं आंदी, के चारा और के नहीं हो। बस हर वक्त डर, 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 और क्या करां, डर तो म्ह कै लिकड़्या करै। तो वा ही कहाणी हो रही है, म्ह कै भी लिकड़न लाग रहा है। क्यूकर के होगा, के नहीं, कुछ नहीं बेरा। देखी जागी, राम हवालै सौदा चाल रहा है बस। इता सी लाग रही है झाड़ू पोछा करण। छुट्टी आज की, काल की भी है। कपिल नै टेम नहीं मिल्या आण का। कोई बोल्या कैंप लाऊंगे, वो सै के बोल्या करैं, पीएनओ ओड़े लोनां का कुछ रिकवरी खातर। और वानू नै स्कूल में छोड़ के आई हूँ। और वानू की नानी है अपणा माँ बाबू धोरै जा रही है, 3 दिन हो गए। उस बिना भी फिर हम कती आदत सी इसी बन गई, दोनों जणी अपणा आड़ै बैठे रवां, बतलाई जावां, टेम पास हो जावै। उस बिना फिर मैं भी कती एकली एकली, वानू भी साका तार दे रो के नानी कहाँ गई, नानी क्यों गई, मेरा मन नहीं लग रहा, नानी को बुलाओ, नानी को लेके आओ, वा भी न्यू राखै है। और वो भी यो करै भी बोल्या, सतना जी वो सारा जी जा। आड़ै भी मैं एकली रहूँ थी, एकली हो जाऊँ थी भी, सारे बाहर जाएं पाछै, वा जमा एकली है। तो अपणा दोनों बोल बतला ल्यां, अपणा टेम काट ल्यां। न्यू चालेगी जिंदगी। के बे भाई घरां चली जाओ, माँ बाबू धोरै, के बे भाई भाभी धोरै, के बे आड़ै म्हारै धोरै। न्यू कर करके ना चलेगी गाड़ी। उसने म्हारा सहारा, हमने उसका सहारा। न्यू हो ही जागा टाइम पास। तो भाई दुआ करियो भगवान तै भी, क्यूकरे बख्शै हमने। बहुत बुरा पीछे लाग लिया। इतनी बार उसबल होंदी लागे है, इन सौद्या में इतनी बार भी थमा होंदी लागे है। तो देखा, टका हो जा बिच्चा कर दे के मैं बस इतना ही मैं साथ दे, आगे सुख शांति राखी रखे। 24 घंटे ये हाथ जोड़ू मैं तो भगवान, डट जाए भी तो, डट जाए भी तो। देखो के होगा, के करेगा। तो फिर राम राम सारी यूट्यूब फैमिली ने, इतना प्यार साथ सपोर्ट देण खातर दिल तै धन्यवाद। इतने प्यारे प्यारे कमेंट करण खातर दिल तै धन्यवाद, और साथ देण खातर भी दिल तै धन्यवाद। तो भी राम राम सारया ने।